अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो डॉक्टर इमरान ज़फ़र पीरज़ादो आहे। असिस्टेंट प्रोफेसर जे तौर ते कमु थो कयां लाड़कानी शहर में। अॼु जीअं त अदावर आया आहिनि मूं वटि इन मौज़ू सां त जेका वबा कराची में स्टार्ट थी आहे उहा सेम एज़ इट इज़ लाड़काना में बि हले थी पई। दो प्रोमिनेंट घणो कराची थी वियो आहे, पर हिते लाड़काने में उहा ई शइ तमामु घणी हले थी पई। नंबर 1 ॿिनि शयुनि ते ॻाल्हाईंदासीं। हिकु त इन शइ ते ॻाल्हाईंदासीं त इन जा थियण जा सबब छा आहिनि। इहा उहा शइ आहे कामन हिकिड़ो माण्हुनि खे ट्रेंड विधल आहे, ज़हन में विधल आहे त जेका वायरल बीमारी उहा हूंदी आहे जेका छॾींदी ई कोन्हे का। हीअ उहा न आहे, हीअ फैलजंदड़ बीमारी आहे। एहतियात न करण जे करे लॻंदी आहे, पंहिंजे वक़्त ते छॾींदी आहे, दवा ॾेई करे उन तकलीफ़ खां घटाइणो पवंदो आहे। सो इन जो आइडियल तरीक़ो इहो थींदो आहे उन्हनि माण्हुनि में जिन जॻह ते घणी रश आहे, स्कूल्स थी विया, हॉस्पिटल्स थी विया, या जिते रश वारियूं प्लेसिस तमामु घणी थींदियूं आहिनि उते इहा शइ कामन हलंदी आहे। ऐं बेसिक इन जो जेको बुनियादी सबबु आहे, इन जो बुनियादी सबबु आहे हाइजीन मेंटेन न करणु। हाइजीन खे सिंपल सिंधी में ॻाल्हायां, तव्हां पंहिंजे हथनि जी जिस्म जी सफ़ाई नथा रखो त इहा शइ कामन फैलजण जी आहे। लेट सपोज हिकिड़ो तव्हांखे मिसाल ॾियां थो पियो त तव्हां हिन टाइम ते इहो डोर ओपन करे तव्हां आया आहियो, अगरि तव्हांजे अखि में उहो इन्फेक्शन पाणी आयो, हथ खे लॻल आहे, कंहिंसां तव्हां हैंडशेक कयो उन फैलिजी वेंदो। दर खे लॻो कंहिं ॿिए दर ओपन कयो उतां फैलिजी वेंदो। सो इन में आइडियल तरीक़ो इहो थींदो आहे त एहतियात कयो। एहतियात कीअं करे सघिजे थो पियो, इन्हनि ॾींहंनि में अगरि तव्हां सम्झो था को ॿार बीमार घर में आहे, अवॉइड कयो ॿियनि ॿारनि खां। नंबर 1 कुझु ॾींहं स्कूल न मोकिलियो। नंबर 2 हाइजीन मेंटेन करणी आहे। मीन्स कामन ग़लती माण्हुनि जी छा थींदी आहे, टिशू सां अगरि मां अखि साफ़ु कयमि मुंहिंजे हथ में ई हूंदो, मीन्स अगेन उहो ई सोर्स वरी मां पंहिंजे अखि ताईं दुबारा सां पहुचायां। सो हिकु त उन शइ खां अवॉइड करिणो आहे। सैनिटाइज़र रखो, अगरि हथ धोइण जी सहूलियत आहे त बार बार उहा शइ कयो। ठीकु आहे। कोल्ड स्पंजिंग चइबो आहे, थधे बर्फ़ वारे पाणी जी टाकोर सां मेंटेन कयो हाइजीन। कुझु ॾींहं तंग कंदो आहे, परेशान न थियो। ऐं पंहिंजा टाविल ट्रॉल जंहिंखे चऊं, ट्रॉल जेको आहे उहो, या जेके कामन पंहिंजा क्लॉथ्स आहिनि उन्हनि खां अवॉइड कयो। ॿियो कुझु माण्हू चवंदा आहिनि त चश्मे पाइण सां इहा बीमारी खां असां बची सघूं था, ईअं कोन्हे का। जेका फ्लूइड या तव्हांजी लिक्विड तव्हांजी अखि मां निकिरे थी पई, एक्चुअली फैलजण जो सोर्स उहो आहे। उन शइ खां अवॉइड करिणो आहे। थिए थो पियो त इमीडिएटली ट्रीटमेंट वठो, ऐं इहो विदिन 1 to 2 वीक्स तंग कंदो आहे, छॾे वेंदो आहे, परेशान न थियणु। थैंक यू वेरी मच।